बेटी, टूम तो तेरे बाप ने तेरे बढ़िया चढ़ा राखी सै, अच्छी। हैं, इस चीज को गुमान ना करिए कदे भी। ना, ना माँ। मैं जा सूं तेरे मामा कै, अर सुथरा रहियो दोनों, द्योर जिठानी, मेरे भतीजो ब्याह सै, ठीक है? हाँ। माँ, आप बेफिक्र होके जाओ, कोई चिंता मत करियो। बेबे और मैं प्यार ते ही रहवांगे। हाँ, प्यार ते रहियो, उसकी तरफ भी देखिए, वा गरीब घर की सै माड़ी सी। अर तू घमंड ना करिए ठाडा घर को। ना माँ, चीजां का के घमंड करूँ थी। दोनों मिल मिल के रहियो, बीच में फोन करती रहूंगी, ठीक है? कोई ना माँ। आराम तै बैठ जा। काम करण दो मन्नै, सारे घर का काम नू ही पड़ा है। मैं रह्या करण नै। अच्छा। सात फेरे गैल पे चल लिया था ना, अर सुख दुख में तेरे साथ सूं। अर डॉक्टर ने के कह रखी है, आराम बैठी रह अर ना बोझ भार ठाणा। अच्छा, पागल हो के तम, इब घर का काम भी तम ही करोगे? अच्छे कोन लागो, लोग बात बनावेंगे अक इसकी माँ तो मामा कै गई है, अर इसने देख अपने धणी को काम पर लगा दिया। एक बात बता, ये लोग अर समाज खाण ने दे देगा? जब तू ठीक ठाक रही, रोटी तो तू ही देवेगी। हे भगवान, इस इंसान तै मैं किस तरह समझाऊं? के बेरा इसकी बुद्धि पर तो के पड़ रहा है? बुद्धि पे पड़ रहा है तेरा प्यार, ठीक सै? अर जिस तरह तू मेरा ख्याल रख्या करती, इब ख्याल रखण का टेम है मेरा। अर डॉक्टर ने जो दवाई दी है ना, टेम टू टेम ले लिए, नहीं फिर मैं दूंगा। ओ, समझ गई मैं। या टेंशन मेरी नहीं है, अपने बालक की है तमने। ना ना, बालक तै ज्यादा तू प्यारी है मन्नै। मक्खन तो पूरा मार लो हो। नू बता, फिर किसी पड़ोसन की तारीफ करूंगा जब तेरे मिर्ची लागेगी। इब तेरी तारीफ कर रहा हूँ तो हजम ना हो रही। हाँ, मैंने देख्या था उस रमेश की बहू की किस तरह तारीफ कर रहे थे गाल पर खड़े हुए। सुथरी है, तारीफ करने की दिक्कत है? ओहो, तो इसका मतलब मेरे में तो किमे कमी है फिर? ना ना, तेरे में एक दो ही कमी है, बस तेरी बड़ाई कर दे ना, वो इतना अच्छी ना लागे। तम रहण दिया करो ये चुटकले छोड़ने। ए मैडम, पड़ी रहेगी के सारा दिन? किमे काम कोनी? के बात होगी खुशी? काम तो मन्नै सारा कर दिया था। के काम कर रख्या है? देख, बाहर जाके वो कचरा खिंड रहा, कौन साफ करेगा? अच्छा, वो कचरा, मुझे नीचे झुकने तो डॉक्टर ने मना कर रखी है। मेरे बच्चे के और मेरे लिए ठीक कोनी। मना कर रखी तो मन्नै मतलब कोनी, ना तेरे तै ना तेरे बच्चे तै। ठीक, काम इस घर में रहेगी ना तो करना पड़ेगा। तो काम तो मैं सारा करण लाग रही हूँ। कौन सा काम ऐसा है जो सा मैंने छोड़ दिया? एक वो कूड़ा ही तो रह गया बस। ए गरीब घरां की, तन्नै के बेरा वो कूड़ा पड़ा कितना गंदा लागे है, कितना अशुभ माना जावे है। पर हाँ, तन्नै तो के बेरा होगा, ना तन्नै पाछे देख्या, आगे देखण नै मिल गया तो तन्नै वैल्यू करी ना। खुशी, किस तरह बात करण लाग रही है? तन्नै 2 दिन होए इस घर में आए हुए, अर बात सुनानी भी शुरू कर दी के? पीसा का इतना घमंड है के तेरे? मेरा है तो घमंड है, तू कर ले, तन्नै कौन मना करे है? रुपया होना चाहिए घमंड करण खातर। सही बात है, मेरा है कोनी, तो मन्नै इसलिए बेरा कोनी कि पीसे की कीमत क्या होया करे। ये डोंडरे ना खिंडावे, मन्नै पसंद ना है ये। जाकर काम कर लिया कर चुपचाली। और एक बात और, मन्नै दिन में तीन टाइम कॉफी दे दिया कर। माँ तो के गई मामा के, तन्नै तो आंदे ही चौधर ले ली हाथ में। अच्छी बात कोनी या, बड्डे छोटे की इज्जत करनी चाहिए। पैसा का क्या, पैसा तो कल नै मट्टी में ही मिलना है। अच्छा, तू सिखाओगी मन्नै के चीज सही है के चीज ना? इतनी बड़ी मत बन। तू क्या सोचे थी, माँ चली जाओगी तो चौधर कर लेगी इस घर में, पैर पसार लेगी? ना ना, इसा बहम में ना रहिए, पैर ना पसरण दूं तेरे। खुशी, कैसी बात करण लाग रही है? मेरे मन में ऐसी कोई भी बात कोनी, बस वो तो डॉक्टर ने कह दिया था कि थोड़ी देर आराम कर लिए, जै तो पड़ गई थी मैं, नी पड़ के तो मैं भी राजी कोनी। बस बस, ज्यादा लेक्चर मत ना झाड़े, जाके ना वो काम कर ले। देख, मन्नै उसके कमरे में भी कितनी गंदी बांस मारे है। न्यू तो कह दिया करे, 2 दिन ब्याह न हो जाए अर आंदे चौधरी बन जाए, जिब सास घर में ना होंदी। के बात है, कुकर शांत बैठी है? श्याणा, मन्नै किमे बात करणी थारे तै। हाँ तो बोल। श्याणा, मैं न्यू कहूँ थी, मेरा मंगलसूत्र टूट गया। तो? तो के? बनवा के ल्याओ, तो चली जा रे। मैं के अकेली कित चली जाऊं? मन्ने 2 दिन आए ने ना हुई है, मैं के जाणू हूँ? तो भाभी रही रे, ले जा, उसने सारा बेरा गाम का। मन्ने गाम में कोनी जाणा। तो कित जाएगी तू? उरे जो मार्केट लागे उसमें लेके जाओ, किते बढ़िया सी जगह। नू कोनी मैं छोटा मोटा का करवा लूंगी। तो किसा करवाओगी, नू बता दे। किमे भारी करवाऊंगी। अच्छा, शिकल देख किस तेरी भारी आली। हिसाब तै काम काढ ले। के शकल देखी है? के दिक्कत है मेरी शकल में? श्याणी, मेरी बात सुण, 2 दिन ब्याह ने होए सै। अरे किमे रपिये धेले ले राखे किसे के, तार दे, हाँ, अच्छा लागे सै के? क्यों, ब्योंत ना के धरती माँ टिक रहे हैं थारे? अर ऊं भी मंगलसूत्र तो लुगाई का गहना हो है, पहरती भी थारी खातर होंगी। अरे तो बावली, मंगलसूत्र तो बणता रहेगा, जड़ तै टूट रहा है ना, टाका लगवा ले अर पाछा ल्या दूंगा तेरा भारी। के पाछा ल्या दोगे? थमने बेरा है, मन्ने कदे टूटेड़ी चीज यूज ना करी, ना मेरे बाबू ने कदे यूज करण दी, हमेशा नई ला के दी है, और इब भी मैं नई ए लेके आऊंगी। मन्ने कोनी। सुण, तेरा बाप का घर कोनी यो, मेरा रह री सै, ठीक सै? अर मैं जो कहूंगा ना वो होगा। आ रही हूँ तो ब्याह करके आ रही हूँ, भाज के ना आ रही। अर जो मैं चाहूंगी वो होगा, थारी मर्जी ना चाले। और तू नू बता ना, एक बहू और होगी इस घर में, अर वा के मांगे सै के? कितना बढ़िया ढाल तै घर चला रही है वा। छोटी छोटी चीज ना जोड़ी जावा, तेरे लिए जूड़ा आवे कोनी। उसने किमे देख रखा होगा पीछे, जब तो मांगेगी। किमे देखा तो हाथ ना, अर उरा आके उसने ज्ञान होया ना है। मन्ने तो पीछे भी देखा है, अर मैं तो उरे भी लूंगी वे चीज। हाँ, यो ए तो रोला सै कि तन्ने किमे पीछे देख रखा है, अर उस कानी भी देख ले। चल मान ली, उसके पीछे किमे कोन था, आड़े तो सारी चीज सै, लेकिन वा एक एक चीज जोड़ के घर बसाण की कोशिश कर रही है, और तू इस घर के पाड़ तिवाड़े करण लाग रही है। पहली बात, वा मेरी गलती कोनी कि उसने किमे पीछे देखा कोनी। और रही दूसरी बात, मेरा बाप ने थारा घर भर दिया, इब भी जोड़न की जरूरत पच रही है के थमने? तो फिर के एहसान कर दिया तेरे बाप ने? आपकी छोरी ने सब देवे सै, और हमने काहे की कोन मांग्या कि हमने धन दो। ना मांग्या तो फिर जब नाट देते, क्यों धरवाया था, क्यों लिया था धन, क्यों टूम ली थी? अर मन्ने कोनी बेरा, मन्ने चाहिए तो चाहिए है, चाहे किते ते भी ल्या के दिए। अच्छी बन्नो गैल पड़ी, करवाओगी नाश घर का, देखिए ढंग। मार दिया के पोछा महारानी? हाँ जीजी, लगा दिया। खड़ी हो के वे कपड़े रह रहे हैं, उनने और धो ले। धोऊंगी मैं, अब थोड़ी देर आराम करूंगी, मेरा दर्द हो रहा है पेट में। फिर पेट में दर्द है तो काम कोनी करेगी, खा बड़ा ले है तू। ना खुशी, ऐसी कोई बात कोनी, काम तो मैं अपना सारा ही करण लाग रही हूँ। तू बेरा नी क्यों छो में आई रह है। मैं तो नू कहूँ कि आप इन्हें मिलजुल के रहना चाहिए इस घर में। हाथ हटा, इतनी औकात होगी के तेरी, तू मेरा हाथ लगाओगी? इसमें बार बार औकात की बात कहाँ तै आवे है? आपी है तो एक ही परिवार के, और पीछे तै आपी ने के लेना है? तू बार बार कदे मेरे माँ ने ताने मारे है, कदे मेरे बाबू ने ताने मारे है। गलत बात सही तेरी। सारा लेना देना ना पीछे तै हो है, ठीक? जे किमे लेके आवे ना तो आज तेरी भी उरे इतनी चौधर होती जितनी मेरी है। चौधर तो मेरी शुरू तै ही थी, वा तो माँ चली गई मामा के, जै तो मन्ने ये दिन देखने पड़ रहे हैं। नी माँ ने बेरा हो ना कि मैं पेट तै हूँ, मन्ने हाथां पर राखे वा। फेर लागी तू इन इमोशनल ब्लैकमेलां पे। मेरा असर ना होवे इन चीजां का। अरे चाल के ना घर का काम कर ले ठीक सै, आगे ना हो ले। मन्ने धक्के तो ना देवे कम से कम, तन्ने बेरा है कि मैं प्रेग्नेंट हूँ। चलो शुक्रिया तन्ने बता दी, मन्ने तो बेरा ही कोन था। ये 4-5 महीने नू ही बीत गए। आगे ना हो ले। खुशी, नू धक्के तो ना मारे, मैं चली जाऊंगी, कर लूंगी मैं अपना काम। घर कानी कित चाल पड़ी? चप्पल पहरूं थी मैं। पहर राखी तन्ने चप्पल, तू नू कोन लिकड़े। खुशी। आगे ना मर ले। खुशी, खुशी। आगे खुशी। बोरा है। खुशी। चली जाइए और काम करिए चुपचाली। खड़ी हो। के बात होगी बाण? अरे कुण है या जो घर तै धक्के मारण लाग री? बाण, कान तरस गए थे यो शब्द सुनने वास्ते, क्योंकि मेरा कोई भाई कोनी। कोई बात कोनी बेबे, मेरे भी कोई भाण कोनी। चल, उड़े चल के बता, के दिक्कत होगी? नू क्यों मारण लाग री धक्के? आजा। नू कहा करे ना भाई, गरीब की तो बस कुटिया में ही सुकून होया करे, महलों में नहीं। और वो काम मेरी गेला बनन लाग रहा है। कि गरीब की झोपड़ी में तै उठ के महलां में आ गई। जदे तो ये दिन देखणे पड़ रहे हैं। नहीं आज मेरा भी कोई होंदा, मन्ने भी समझदा, मेरे बालक की भी खुशी मनांदा। बेबे, मैं तो खुद एक गरीब हूँ, बेसहारा हूँ, मन्ने तो सारी चीजां बेरा है, कोई किसा कोनी, खुद के घर के भी कोनी अपने तो। भाई, तू कौन से गाम तै आया है? मैंने तो पहली बार देखा है तुझे उरे। बेबे, गरीबां का के कोई काम होया करे? मैं तो मेरा कबाड़ चुक चुक के गुजारा कर रहा हूँ, सांझ की रोटी कर रहा हूँ। घर में कोई कोनी? एक भाई है, भाभी है, लेकिन माँ बाबू के जांदे उन्हें मार दी ठोकर, दिखा दिया अपना असली रूप। सही कहा भाई, जब तक माँ बाप का हाथ सिर पे हो ना, तो हमने किसी चीज की दिक्कत ना होंदी। वे हमने प्यार में भी नू राखे हैं, जणो सोने के महल में राख रहे हो। मेरी छोड़ भाणे, तू तेरी बता, कौन थी या? घर तो थारा अमीर सा लागे है, अर तेरे धक्के क्यों मारण लग रही थी? भाई, नू कह्या करें कि सोने का महल दूर तै देखे तो चमक मारे है, अर नजदीक आवे तो आँखां में चुभे। बस ऐसा ही कुछ तेरी भाण गेल्या बन रहा है। बेबे, तू बातां नै घुमाण क्यों लाग रही है? मन्ने सारी बात बता, के बेरा मैं समाधान निकाल दूं कोई। भाई, मेरा आगे पीछे किमे कोनी। मेरे चाचा ने मेरी शादी करी थी, मेरे ते चुन्नी उड़ा के भेज दिया था। मेरी सास और मेरे हस्बैंड बहुत अच्छे इंसान हैं, आज तक कदी कुछ कोनी कह्या कि तू किमे लेके आई या ना आई है। लेकिन दरानी कुछ अच्छे घर तै आगी। जिस दिन तै उसने इस घर में पैर रख रख्या, उस दिन तै ताने मार रखे हैं, कदे किसे चीज ने लेकर, कदे किसे चीज ने लेकर। बेबे, तू चिंता ना करे, चल, तू मेरे साथ ही चल। ना भाई। दो रोटियां जुगाड़ करूँ, उड़े दो रोटियां और कर दूंगा तेरे खातिर। ना भाई, उनमें तो कोई कमी ना है। अगर उनमें कमी हो तो मैं यो घर छोड़ के भी चली जाऊं, लेकिन वे तो मन्ने अच्छी तरीके तै राखे हैं। हल आगे। की बात है? उरे क्यूकर बैठी है? वो यो कौन है? यो भाई कबाड़ चुगे था, तो मांगण लाग गया किमे पड़ा हो बोतल बातल, तो बस मना करूँ थी। तो अपने तूड़ी आला कन पड़्या कबाड़ लिया जाके ठा के। बेबे, तू बात लुकोवे क्यों है? सारी बात क्यों कोनी बतावे इनने? की बात लको रही रजनी? किमे बात कोनी, वो ना मन्ने चक्कर आ गए थे, प्रेग्नेंट हूँ ना मैं, तो मैं अड़ै गिर गई थी, बिना चप्पलों की थी ना, तो गर्मी चढ़ गई सिर में। तू पागल हो रही के, इतनी गर्मी में नंगे पैर, और बाहर के करण आई तू? बेबे, जदे तो तू दुखी पा रही है, सारी बात कोनी बताण लाग रही। रजनी, के कहण लाग रहा है? के बात छुपा रही तू मेरे ते? किमे बात कोनी छुपा रही। अर तमने लागे है कि मैं थारे ते किमे छुपा सकूं हूँ? चल। अर तेरे ते कितनी बार कह रखी है, अपना ध्यान रख्या कर। ध्यान तो राखूं हूँ। भाभी, यो के करण लाग रह्या हो? थारे ती रेस्ट करणा बता रख्या था, ये काम करण लाग रह्या है। कैंपर भर कर रख्या है, पानी का चाहिए है, फ्रिज खराब हो गया ना। तो मैं आड़े बैठा था, बोल देते मन्ने। कोई बात नहीं, काम तो लुगाइयों का होया करे, आप कर लूंगी मैं। ना ना, थम काम ना करे करो, बता दिया करो हमने। अच्छा, रहण दे तू, बाहर का थोड़ा काम होया करे क्या, इब घर का भी करवाओगा, पागल कहीं का। तो हालत तो देखो थारी। कोई बात नहीं, मेरी हालत ठीक सै, मेरा किम्मे नहीं बिगड़ रहा। अच्छा, ये काम चाल रही उरे। मन्ने भी काम की कही थी, वो तो थारे तै होता कोनी। और उरे महारानी उरे यो ही धरण लाग रही है, तो तने इतनी मेर आ गई, तू बाहर ती चाल के काम करवाण लाग गया। शर्म कर ले किमे, प्रेग्नेंट है या। हमने तो दिखती ए कोनी, है तो जुल्म कर रही म्हारे पे। बकवास ना करे, मुंह तोड़ दूंगा तेरा। चल रहे हैं देवर भाभी के नैन मटक्के। और तू तो होगी होगी राजी, जब तने यही चक्कर चलाने थे, तो क्यों मेरा ब्याह जबान संभाल के बोल ले। परवेश। भाभी लागे माँ वर्गी मेरी। परवेश, छोड़, छोड़ दे भाभी। छोड़। जानता है। तन्ने मेरी कसम लगे, छोड़ दे। पागल हो रहा है। देख ले, इब भी तेरी मेर आण लाग रही इसने। की एक्टिंग करण लाग रही तू? तू हाथ ना लगा ना। हट जा। क्यां तै मेरी गेल कलेश करवाण लाग रहा है इस घर में? पहले ही मेरी गेल थोड़ी बणन लाग रही है। के बन रही तेरी गेल इसी? ये पेट का बहाना लेके जाके तू पड़ जा है। काम करे कदे किमे? सारी हाण मैं लागी रहूं। फिर ऊपर तै हमदर्दी भी तू जता ले। खुशी, कैसी बात करण लाग रही है तू? जे तन्ने अच्छा नहीं लगता कि मैं इसकी गेल बात करूं, बोलूं, तो मैं आज के बाद इसकी गेल बात कोनी करने की। अर तेरे आगे भी हाथ जोड़ू हूँ, इसकी गेल तेरा घर बसेगा, मेरी गेल तेरा घर कोनी चाले, तो इसलिए मेरे तै दूर रहा कर। भाभी, तू हाथ ना जोड़े, अर तेरी ना मैं देही बता दूंगा, शर्म कर ले किमे, बेशरम। ये भी तेरे क्या नहीं बोल रहा है, सही है, बेरा ना के घुट्टी पा राखी है, क्यों पल्ले लाए मेरे फिर यो? क्या बदतमीजी है परवेश या, क्यां तै बोला है तू उस गेल इस तरह? तो और भाभी के करूं, तेरे गेल कुकर अत्याचार करण लाग रही है वा। कित्ते कोनी कर रही, बालक है वा, बैल बुद्धि ले रही है। आप मान जाएगी, थोड़े बहुत दिनां में समझ आ जाएगी इन बातों की। बालक कोनी वा, वा मेरी दादी बन रही है। कित्ते कोनी दादी बन रही, चल। डांट भी ना, देखो कितनी कितनी गेर रखी। भाई। हाँ भाई। के करो हो? अरे तोड़ी में हाथ मारूं, या चरे ना थी। सारा दिन काम में करी जाइयो। तो और के करूं? अच्छा सुनो, मन्ने थारे तै एक जरूरी बात करनी है। बोल। तो खड़े तो हो ल्यो, जिदे तो बताऊंगा। सर ले। हाँ, बोल। मैं नू कहूँ था, यो घर में जो चालण लाग रहा है, आपने दिखा भी सै कि नहीं? के चाल रहा है घर में? थमने किमे कोनी बेरा? मैं इस घर में सब तै बड़ा हूँ। अरे इस घर में के चाल रहा है, के ना चाल रहा, मेरे तै छुप कर सै के? सब बातां बेरा मन्ने। सब बातां का बेरा है और फिर भी थम चुप बैठे हो। चुप ना बैठूं तो और पंचायत करूं? घर की बातां अगर बाहर लेके जाएंगे ना तो लोग तमाशा बनावेंगे। भाई, जै यो हाल रहा इस घर का तो पंचायत भी करनी पड़ेगी। मेरी बात सुन, कुछ ना करना, जो चल रहा है चालण दे, छोटी मोटी तकरार घरां में होती रहा करें। भाई, तन्ने लागे छोटी मोटी तकरार, और भाभी पे जो अत्याचार होण लाग रहा है ना, वो मेरे बर्दाश्त कोनी। तेरी भाभी ने तो ऐसा कुछ ना बताया मेरे ते कि मेरे पे अत्याचार हो रहे हैं, मन्ने तंग कर रहा है, इसी कोई बात कोनी। थारा वहम सै। वा नुए ना बताती कि घर में कलेश होगा, इस घर के पाड़ तिवाड़े होंगे। मन्ने मेरी आंख्यां देख्या है, वा किसा व्यवहार करे भाभी गेली। या बात तू मेरे ते बताना आया, इस ते अच्छा तू तेरी बहू ने समझा तो अच्छा रहेगा ना। और भाई तू के सोचा है, मन्ने समझाई कोनी? मेरा सिर के ऊपर का पानी गया है ना, जिब मैं तेरे धोरै आया हूँ। और सुन, मन्ने कोनी इसी बन्नो की जरूरत, उसने उसका घर ही छोड़या। छोटी छोटी बातां खातर इतने बड़े फैसले लेने बहुत गलत होया करे। ये बात तन्ने लागे छोटी, मेरा भीतर लम जाई चोट लागे है। अरे मारण चढ़ जा वा भाभी के, अर तन्ने नू बेरा कोनी भाभी की क्या हालत सै। बेड रेस्ट बता रख्या उस ताईं, और वा उस कन पानी के घड़े ठुआवे सै, पोछा मरवावे सै, झाड़ू मरवावे सै, और भी के के करे है, के बताऊं तन्ने मैं। अच्छा। हाँ। चलो, या चीज सही तो बोल रहे हैं तू। एकदम सही है बिल्कुल या बात। और तेरे या ना यकीन है तो भाभी कन जाके बूझ ले। भाभी तो तेरी देवी है देवी। उनके आगे मैं चाहे कितनी रिक्वेस्ट कर लूं, चाहे प्यार तै बात कर लूं, वा बता के ना देवे, क्योंकि वा घर ने जोड़ना चाहवे है। चल ठीक सै, तन्ने मेरे तै या बात टेम सिर बता दी। इब देख मैं के करूं। तू किमे करे ना, वो तावला कर। और भाई देख, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, जै तेरे तै किमे समाधान नहीं लिकड़्या ना, तो मैं इस तै तलाक लूंगा। कोई बात कोनी, सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक सै, तू अपना काम कर ले। ठीक सै। इसकी बात में कितनी सच्चाई है, पर रजनी ने ये बात मेरे तै बताई क्यों कोनी? पता करना पड़ेगा। के करण लाग रही है? किमे ना, यो दूध गरम करूँ थी। अच्छा, मन्ने एक बात बता। हाँ, पूछ। बालक तो तेरा हो जाएगा, परे नू थोड़ी। नू बता, बाळक तो तेरा हो जागा, छूचक कौण लेके आवेगा? छूचक? छूचक तो कोई कोनी लाणिया, तन्ने बेरा है, मेरे घर ना कोई कोनी है। चाचा है, जो उनका जी करेगा, वो ले आवेंगे भी। मन्ने तेरी राम कथा सुणन खातर कोनी कही, मन्ने नू बताई है कि ब्याह में तो तू किमे लेके ही कोनी आई। अर जब बाळक हो जा ने, तो मन्ने मेरी टूम तो चाहिए ही चाहिए है, अर गैल तेरे देवर की। टूम? नू किस तरह कहण लाग रही है? टूम का बहुत कोनी उनका, वे बेचारे अपना ही गुजारा पता नहीं किस तरह करण लाग रहे। अर वैसे भी उनकी सगी बेटी होती तो किमे करते भी। भाई की छोरी सूं, के बेरा एक आधा सूट लेके आवे या ना आवे। क्यों, चाचे ताऊ के, के अपने होते कोनी? अर गाम राम तो होगा, के वो भी मर गया? अर रही बात, जब नए ब्योंत है, गाम में थू थू ए करवाणी है, तो मैं तो नुए कहूँ, तेरा बाळक होए ना, मर जा। खुशी, के बदतमीजी है या? आज तक तेरी बर्दाश्त करती आई, क्योंकि तू सिर्फ मेरे तै अर मेरे घर का तै कहवै है। जे मेरे बच्चे तै किम्मे कही ना, तो मैं हाथ उठाणे में टाइम कोनी लगाऊंगी। ते थोड़ी तो शर्म कर ले। उस बच्चे तै कहण लाग रही है तू, जो इब तक इस दुनिया में भी नहीं आया, अपनी आंखें भी नहीं खोली। थोड़ी बहुत शर्म कर ले किम्मे। आखिरकार तू भी एक औरत सै, सब किम्मे धन कोनी होंदा, औलाद तेरे भी होणी है। तन्ने जब बेरा पाटेगा, जद कोई तेरे इस तरह के ताने कसेंगे। पहली बात तो मेरे कोई ताना कसणिया पावे ही कोनी, क्योंकि मैं अगाऊ तो अगाऊ ही मेरे घर के देवेंगे। अर रही दूसरी बात, जे तन्ने इतना ही दुख हो रहा तेरी औलाद के ऊपर बोलण का, तो करा दिए टूम, कह दिए तेरे घरक्यां ने। खुशी, अच्छे अच्छों के महल गिरते देखे हैं, कोई कोनी बसे उनमें। हर इंसान कुछ साथ लेके कोन जावे, राख की ढेरी बननी है। इसलिए कहा है कि कदे गुमान कोनी करो। ठीक है, भगवान ने थारे तै दे दिया, तो इसका मतलब नू थोड़ी है कि तम म्हारे जिसा ने ताने मारोगे, के बेरा कद छीन ले वो। एक तो है ना, इस जुबान ने इतनी चला मत, ठीक? इतनी इजाजत ना दे राखी तेरे तै कि तू इतनी बोलेगी। इस जुबान ने ना लिमिट में राख लिया कर, नी काटती हुई बाहर ना लाऊंगी। गरीब किते की, या सिखाओगी मन्ने, और पड़ी रह। सही कहा है खुशी, गरीब तो भगवान ने बना दिया, कोई माँ की कोख तै गरीब कोनी आंदा है। अर मेरी गलती या रहगी कि मैंने उस गरीब घर में जन्म ले लिया, सब कुछ दूर कर दिया, सब कुछ भूल गई थी। इतने अच्छे घर में शादी हो गई थी, मैंने भी और इंसान की तरह नू सोचा कि मैं भी नॉर्मल तरीके तै रहूंगी। मेरे माँ बाप मेरे तै छीन लिए, फिर भी मैंने बर्दाश्त करया, लेकिन इब इस घर में यो सब कुछ मेरे पै सहन ना होता भगवान जी। इसतै अच्छा तो मन्ने ठा ले। गंदा भर दिया पाणी इसमें सारा। बेबे, बुलाया था तन्ने? हाँ भाई, बुलाया था, वो कुछ काम था तेरे ते। बता बेबे, इस गरीब ते तन्ने के काम पड़ गया आज? भाई, ये कुछ पैसे रख, अर मेरा बाळक होणे वाळा है, तू मामा बनने वाला है। तो बेबे, इनका मैं के करूंगा? ले। ना, मैं नू चाहूँ कि तू मेरे पीळिया लेके आवे और पूरे गाम में यो नाम होवे कि हाँ, देख रजनी का भाई भी पीळिया लेके आया है। बेबे, इतना भी गरीब कोनी मैं, अक मेरी भाण का पीळिया कोन दे सकूं। अर रही बात पीळिया की, तो वो मैं मेरे रुपयां तै ल्याऊंगा, अर इसा ल्याऊंगा, कोई पूरा गाम में कोन लेके आएगा। पकड़िए बावली बेबे। ठीक सै भाई, बस मन्ने तेरे ते यही उम्मीद थी, क्योंकि मैंने पहली बार किसी तै धर्म का भाई बनाया है और पहली बार किसी पै तै किमे अपना समझ के मांग्या है। मन्ने माफ कर दिए अगर मैंने किमे ज्यादा मांग लिया हो तेरे पै तै। पागल है के तू? भगवान ने मेरे ती तेरे जिसी भाण दे दी, यो ही बहुत है मेरे खातर तो इस जन्म में। तो चाल ना घर ने, अपने जीजा तै मिल के चालिए। ना बेबे, इब तो कोन चाल सकूं मैं साथी, इब तो इस घर में जद्दे बड़ूंगा जद मैं तेरा पीळिया लेके आऊंगा। ठीक सै भाई, कर ले अपने मन की, मर्जी तो अपनी चलावेगा तू। मेरी मर्जी कड़े बेबे, मर्जी तो भगवान की है, जो करावै वो ही करावै है। हाँ भाई, या बात भी सही कहे। देख, जदे तो भगवान ने इतना अच्छा भाई दिया मेरे ते, ताकि मैं अपने सारे गम भुला के और अच्छी तरीके तै तेरे साथ अपना रिश्ता चला सकूं। हाँ, इब तो मैं बस मेरा भाणजा की किलकारी सुणना चाहूँ तावळा। कोई ना, अर इसका नाम भी तेरे ही नाम ते रखूंगी, अर तू ही सोच के लेके आवेगा। ठीक सै तो बेबे, इब मैं चालूं, छोटा छोटा सामान जोगड़ना है तेरे खातर। इब लागूंगा जिद पाछे का इंतजाम होगा। ठीक सै, मैं तो न्यू कहूँ थी पागल, चाय पी के चला जांदा। ना ना, बता तो दी, इब तो उसे दिन आऊँ घर में। Our new बता, कोई दिक्कत दाकत हो ना तो फोन कर दिए बेझिझक हो के, तेरा भाई तेरे साथ ही खड़ा है। दिक्कत सै, एक तो पालना चाहिए मन्ने, एक चॉकलेट का डब्बा चाहिए, अर भाई एक फल फ्रूट की पेटी चाहिए मन्ने, बस यही दिक्कत सै मन्ने। कोई दिक्कत कोनी बेबे, इनका भी इंतजाम करूंगा। पागल, मजाक करूँ हूँ मैं, सच्ची में ना मंगांदी। वो तो मन्ने बेरा बेबे, मजाक करे थी तू, पर मैं कौन सा सीरियस होया था, मैं भी तो मजाक ही करूँ था। ठीक सै भाई, ध्यान तै जाइए। हाँ, चिंता ना कर बेबे। ठीक। श्याणा, मान चाहे मत मान, मन्ने तो तेरे ते पहले बता दी थी, इसके किते ना किते नाजायज संबंध है। ओ, औकात में रह कर तेरी, और सौ बार समझा रखी मन्ने, मन्ने देखता रहूं हूँ, भाभी पे तू खूब बड़े है, और आज तन्ने इतना बड़ा कलंक लगा दिया उस पे। जी तो इसा करा तन्ने जान तै मार दूं मैं। कलंक ना लगा री, मन्ने जो देखा था वो तो बताण लाग रही हूँ। किमे ज्यादा नहीं देखा तू आजकल? सुणे है, आज जबान ने संभाल के चलाया कर, ना ना काट दूंगा। और मैं देखता रहूं, भाभी पे तू खूब बड़े है, और तन्ने आज इतना बड़ा कलंक लगा दिया उसके ऊपर। मेरा जी तो इसा करे है, तेरे मैं का गोली काढ दूं मैं। हाँ बेटा, और गोली ना पाछे चलाइए, पहले तेरी भाभी ने जाके संभाल। जो हाथ मेरे पे चल रहे हैं तेरे, उस पे जाके चला, ठीक? नी किसे दिन मैं इस घर ते जाती भी दिखा दूंगी। हाँ, और के बेरा, बालक भी वा जेठ जी का ले रही है। मन्ने मजबूर ना करे, तू एक औरत सै और औरत हो के उस देवी जैसी लुगाई पे तू इल्म लगाण लाग रही है। इल्म ना लगाण लाग रही, जो आंख्यां तै देखा ना, वो बताण लाग रही हूँ। तो ना देख्या कर, मैं ना एक बार मेरे ऊपर भी शक कर सकूं हूँ, पर मेरी माँ समान भाभी पे मैं आंच भी कोनी उठण दूं। ना उठण दे, वा तो हंसे है, बतलावे है, गळां में हाथ भी डाले है। अरे तो किसे तै बतला ली तो के जुल्म हो गया? कोई भाई होगा, कोई राह चालदा आ गया होगा किमे बूझण, के जुल्म हो गया इसमें? राह चालदा आ गया होगा या भाई होगा तो गळां में हाथ गेर गेर मिलेगी के? अरे तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही सै के बावळी? उस चौड़ा धोड़े में वा किसे का गळा मिलागी? घर में था ही कौन उस टाइम? मैं ही तो थी। अर के बेरा थी उसने के वा देख लेगी? चल तेरी बात मान भी ली मन्ने, तू एक बात बता स्याणी सी, जै तन्ने वा गळे मिलते देखी थी, तो तू उन्हें पकड़े, मेरे घर के डोके लेण आई सै तू। मैं पकड़ती के करती? वा तो फिर थारे आगे दो टेसवे काढती, फिर तुम मन्ने ही गलत बताते। अरे तू रहण दे, मैं तन्ने सही बताऊं, इतना मजबूर ना करे मन्ने, क्योंकि मैं उल्टा सीधा कर दूं मैं तेरे गेली। कर रखा मेरी गैल तू उल्टा सीधा, अपनी भाभी गैल जाके कर, और उसने संभाल, कदे वा लिकड़ी पावै थारे तै। मन्ने कही थी भाई तई किमे जुगाड़ बांध दे। अरे पहले तो मारा पिटा करदी, काम करवाया करदी, अरे इब तो या इल्म लगाण लगी। तोड़ काढना पड़ेगा परवेश इस बात का। भाई कन जाके और आज फैसला ही करूंगा इस बात का। कति मेरे पे गया है। अच्छा, मेरे पे गया है। और रंग रंग तेरे पे गया है। रुको, चाचा बजा रहा है यो। किस पर जा रहे हो भाई? छोरा हो गयो है, आप माड़ा सा ध्यान राखिए, खाणे पीणे को, काम को, कदे काम कानी भाजण लाग जान। माँ, इसने के जरूरत है काम करण की? नौकरानी लाके छोड़ तो राखी इस घर में एक, बहू तो यही लाए हो थम। बोड़िया, चुप चली रह जाएगी कि नहीं? थम क्यों कहो हो? और वैसे भी बालक है यार, थोड़े दिन में आप समझ जाएगी। बालक है, जबान बड़ी तर तर चाल इसकी, कितनी बार आराम समझा ली। हाँ बेटी, कितना दिन सुनांगा इसकी, बालक रही जागी, सासरा आई बहू कुहाई। माँ, थारे आगे सूधी बणन की कोशिश करे है। हाँ। थम मामा के चले गए थे ना, बैठ बैठ खाया इन सारयां ने, काम तो सिर्फ मन्ने करया है। और तू खुआ दे, तर तर जबान लगाण लारी, तू बैठ के खुआ दे। चुप हो जा, बत्तीसी काट दूं तेरी। हाँ, मेरी बत्तीसी तो खूब काट दोगे। नू बताओ ने, 10-15 दिन हो गए बालक होए ने, इसका घर तै आया कोई छूछक लेके? और इसकी जगह मेरे बालक होया होता ने, तो मेरे घर के अगले दिन आके खड़े हो जा। बेबे, हमने धन की जरूरत कोनी, इसने चुन्नी उढ़ा के लाया था, संस्कारी बहू सै या, ठीक है? हाँ। उरे भी आ गया कि तू, थोड़ी बहुत शर्म लिहाज है कि ना? सारे घर के बैठे हैं, हाँ, और भीतर चालता आवे है। तो मेरी भाण का घर है, मैं कोई भी आ सकूं, कोई भी जा सकूं। यो तो वो है ना। जेठ जी, थम भी जाणो इसने? हाँ, जाणू हूँ। यो ही है उस दिन जिसकी गैल दांत पाड़ पाड़ के बतलान लाग रही थी, इसका यार। दिमाग खराब हो रहा है के? एक बार कह तो दी, बेबे मेरी या, धर्म भाण बना रखी मन्ने। जबान संभाल के बोले, के बोले है? देख्या था उस दिन मन्ने। कदे कदे आंखें देखेड़ा भी धोखा खा जाया करे। हाँ, उस दिन यो मेरे ते मिल्या था ना, तो इसने मेरे ते धक्का दिया था घर ते। तो इन्ने उसे दिन कह दिया था कि आज तै मैं तेरा भाई हूँ। अर वैसे भी मैं भी कद तक ताने सुणदी, क्योंकि परिवार में कोई है तो कोनी जो मेरे हाल चाल पूछे, मेरे दुख ने समझे। एक यो ही था जिसने मेरा दुख भी समझा अर मेरे ती अपनी भाण बनाई। बस, मन्ने और कुछ बताने की जरूरत कोनी। सारी बातां बेरा पाट गया मन्ने। मैं तो न्यू सोचा करता, या बोल बोल की कड़वी है, पर या तेरे पै हाथ उठाया करती। देख ले भाई, मैं तन्ने कह कह के मर गया और आज सच्चाई तेरे सामने है। और माँ, तू मामा का थी ना, जिब इसने भाभी पे इतने अत्याचार करे हैं, मैं तन्ने बता भी नहीं सकता। मैं तो न्यू छोड़ के गई थी ना गाँव में, दोनों भाण प्यार तै रहोगी। मन्ने के बेरा थो तेरा धन को इतनो घमंड सै, या गरीब घर की सै। धन ने बेटा कोई कोन पूछे, एक दिन तो माटी में रल जाणू सै, राख हो जाएगी मर जां जिब, धन आड़े रह जागो, कोई कोन पूछे धन ने। माँ। बेबे। यो बाकी सामान इसमें है, माँ की तीळ, इनकी तीळ और इनकी ड्रेस। फिर तू कहाँ जाए? आड़े हूँ। और इसमें 1100 रुपये और हैं, वे और इतना भी तो बना तेरा भाई का। कोई बात कोनी, कोई बात कोनी। नू कह्या करें, गरीब का भगवान हो है। अर इस बेसहारा खातर तू भगवान बराबर है। तन्ने इतना कर दिया, म्हारे खातर वो ही बहुत सै। अरे, कई लोगां के मुंह बंद हो गए। अर रोटी पाणी खा के जाइए, नू नहीं जागा। रोटी पाणी क्यों नहीं जागा खा के? इसने मेरे ते वादा कर रखा है कि जब तेरा पीलिया लेके आऊंगा ना, तो दाऊ 2-3 दिन रुक के जाऊंगा मैं। जीजी, मन्ने माफ कर दो, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैं भी रुपया का मामला मानती हो गई थी, घमंड हो गया था, नू कोनी देख्या, आखिर हां तो इंसान ही। गलती होगी बेटी, माफ। ना, ऐसी कोई बात कोनी। मैं तो फिर भी नू ही कहूँ हूँ कि मेरी छोटी भाण जिसी है तू, जो गलती होगी सो होगी। इब आपां दोनों मिलकर रहा करेंगे इस घर में। ये गलतियां माफ कर दियो। मैं छोटी सी भी बात दिल कै कोनी लगाए बैठी, मैं तो गेल की गेल भूल गई थी। अर अब तू इसे खिलावेगी, अर घर का काम मैं करूंगी। ना जीजी, घर का काम थमने घणे ही दिन कर लिया, इब थारे दिन है आराम करण के और मेरे दिन है काम करण के। ठीक सै, देर तै सही, पर तेरै अक्कल तो आगी, यो ढूंढ बस जाएगा इब। इब भी राजी राजी रहोगे ना बेबे, तो ठीक सै, गाम तमाशा कोन देखेगा। और रही बात वो तेरा पालना और वो चॉकलेट का डब्बा भी ले आया। मैं थोड़ी मंगाए थे मन्ने, इसने पकड़, अब इसने खिला बैठ के।